जय जोहार संगवारी हो, हमर यूट्यूब सीजी सॉन्ग लिरिक्स में आप सबो झन के स्वागत है। जैसे आप सबो झन जानत हो कि ये चैनल के माध्यम से आप मन ला गीत संगीत से जुड़े हुए जानकारी मैं देवत रहिथों। आज के वीडियो में संगवारी हो, मैं आप मन ला बताहूँ कि आखिर नवा कलाकार मन ह गलती कहाँ करथे, जेखर वजह से उनकर गाना मार्केट में चल नहीं पावय। एला मुख्य एखर तीन कारण है। काबर देखो, कतको तोर में टैलेंट है, लेकिन कहीं गलती करबे त गाना नहीं चल सके। काबर आजकल कंपटीशन के जमाना हो गए है, रोज कई हजार गाना रिलीज होवत है, अउ भीड़ में आपके गाना ह चलत कैसे नहीं, ओखर कारण मैं आप मन ला बतात हूँ। पहली कारण तो सबसे बड़ी बात है कि हमन मार्केट अउ प्रमोशन ऊपर ध्यान नहीं देवन। कैसे मतलब ध्यान नहीं देवन कि भाई आजकल अतका भीड़ है, रोज यूट्यूब में कम से कम 1000-1500, एकदम न्यूनतम कहत हूँ, 1000-1500 तो गाना डेली रिलीज होवत है। अब पब्लिक मन काला सुनही, ऐसे हो गए। तो संगवारी हो, अब काहे सोच काहे जानथा, आजकल गाना अच्छा होना चाहिए, तहन अपने अपन चल जाए किथे, तो ओखर से नहीं हो संगवारी। सबसे पहली बात देख, मार्केट समझे लगथे, मार्केट के अनुसार गाना बनाए के साथ साथ ओखर प्रमोशन कराए ल पड़थे। दूसरा है कि का करथन, गाना तो अच्छा गाथन, लेकिन हमन ह रिकॉर्डिंग बहुत गंदा कराथन। कतको झन मन में है टैलेंट, लेकिन का जानथच, जहाँ पैसा लगाना है, वहाँ लगावा नहीं। सस्ता है एकदम रिकॉर्डिंग करा ले हे, कतको जगह तो 1000, 1500 ऐसे टाइप रिकॉर्डिंग कराना है। तो भाई, आप मन सोच सकत हो भाई, वो 1000-1500 में रिकॉर्डिंग करत हे, तो मिक्सिंग अउ मास्टरिंग कैसे करही, आपके गीत ला अच्छा कैसे लगही? अउ रही बात, वो तो हो गए रिकॉर्डिंग के, अब ओखर साथ साथ वीडियो बनवाए बर किथे, बनवाओ नहीं भाई। आजकल यूट्यूब में अपने ऊपर लेके देखो, काबर हमन ठलहा रहिथन ना, खाली समय रहिथन त यूट्यूब देखथन ना, यूट्यूब में वीडियो ही देखथन। तब मार्केट के अनुसार जैसे वीडियो की जरूरत है तो वहाँ पैसा लगा, वीडियो बनाओ अच्छा से, अब प्रमोशन करवाओ, अच्छा अच्छा कंटेंट लाओ, ताकि लोगन मन आपसे जुड़ सके। अउ भाई, कतको झन के सोच ये है कि एके ठा गाना गाबो, एके ठा गाना में हिट हो जाबो, तो ऐसे नहीं संगवारी हो। गीत संगीत समय लेथे भाई, समय लेथे भाई। आप करते जाओ, करते जाओ, एक दिन आप मन ला सफलता जरूर मिलही। ये नहीं कि एक गाना गाए, हो गए, हिट हो गए। कतको झन मन ओतके में निराश हो जाथे, गाना निकाले नहीं चले, नहीं चलिस ऐसे करके। तो ऐसे बात नहीं, आप करते रहो, एक दिन जरूर आप मन ला सफलता मिलही। अउ एक के देरी आप आठ गाना, 10 गाना झन कराओ, तीन गाना है, चार गाना है, कम कराओ, ताकि आप मन ओमा मेहनत कर सको, है ना। देखो, 10 गाना करा से अच्छा है आधा करा, मतलब दो गाना, तीन गाना, अउ अपन जतना मेहनत है तेन ला वही दो तीन गाना जेन करात हस तेन ऊपर करो। अउ जब लगातार आप गाते रहिहू त अच्छा से अच्छा जगह रिकॉर्डिंग कराओ, ताकि आपके गीत के क्वालिटी अच्छा से उभर के आवे, अच्छा लगे। अउ वीडियो भी बनवावा, अपलोड करवावा, ये सब चीज है। काबर देखो, टैलेंट ही नहीं है, टैलेंट कतको तोर में टैलेंट है, जब तक पब्लिक तक नहीं पहुंची तब तक लोगन मन आप ला जानही कैसे? तो ओखर बर अच्छा प्लेटफॉर्म में आप गाना ले रिलीज कराओ, सही टाइम में करवाओ। और जैसे जैसे सीजन चलत है, जैसे अभी ये दे पंथी चलही, अभी काबर हमर बाबा जी गुरु घासीदास के जयंती आवत है 18 दिसंबर से, तो पंथी गीत है, जैसे जस गीत के सीजन आथे नवरात्रि के, तो जस गीत के, अभी बर बिहाव भी सीजन चलत है, तो बर बिहाव में जैसे नाचे बरतिया मन ह, ये टाइप के गाना भी जरूरी है हर प्रकार के, ताकि सब प्रकार के लोगन मन आपसे जुड़ सके। काबर सबके पसंद अलग-अलग रहिथे, कतको झन भक्ति गीत सुने बर पसंद करथे, कतको झन मन चटपटा गीत पसंद करथे, कतको झन मन सांस्कृतिक जो गीत हे हमर धरोहर छत्तीसगढ़ के, कर्मा, ददरिया, सुआ, ये प्रकार के। ते आप मन सबो प्रकार के गीत बनाए करव। अउ एक बार अउ कहत हूँ, बार बार कहत हूँ कि अपन गीत के प्रचार प्रसार खूब करे करव। जब तक आप प्रचार प्रसार नहीं करहू, तब तक लोगन तक नहीं पहुँच सके। भाई, अभी मैं आपसे बात करत हूँ, यूट्यूब, कोई भी सोशल मीडिया के थ्रू आपसे जुड़े हैं, है ना, अब आप हमर से जुड़े हैं, तो जरूरी है संगवारी हो अपन गीत के प्रचार प्रसार करना। काबर हमन पैसा लगा देथन, कतको पैसा लगा देन, कतको अच्छा गाना गा देन, लेकिन गीत के सही प्रचार प्रसार नहीं होवय तो गाना लोगन तक नहीं पहुँच सके। त गाना के प्रचार प्रसार करव, जरूर एक दिन आप मन ला सफलता मिलही।